आशुतोष भैया के गावे जब गईनी एगो जग में तो बड़ी प्रेम दुलार मिलल। साउंड तनी डिस्टर्ब कइले रहे, बाकी फिर एक दिन प्रोग्राम हो जाओ कि वो कर्ज चुका दिहल जाए। सही अरे की जाई के ससुरावा जान हो भुलाई गइलू, कौन धन पलो भाई गइलू ना। जाई के ससुरावा जान हो भुलाई गइलू, कौन धन पलो भाई गइलू ना। पियावा के पाते अपना यारावा के जियते मुआई गइलू ना। पियावा के पाते अपना यारावा के जियते मुआई गवना करा लिए राजा जी अब बिछोने पवन करता। गवना करा लिए राजा जी अब बिछोने पवन करता। निशाना ग्रुप के चेयरमैन आशुतोष भैया के तरफ से बहुत बहुत आशीर्वाद मिलल, पहले भी मिलल बा। आशीर्वाद ही सदैव जीवन भर बन रहो। आशुतोष भैया से यह आग्रह रहे। मेहरारू कहतरी कि जब जाई सूते तो याद आवे राऊ, और रही रही से जी अपमान होला बाउर। रही रही से जी अपमान होला बाउर, जब जाई सूते याद आवे राउर। रही रही से जी अपमान होला बाउर। रही रही से जी अपमान होला बाउर। रही रही से जी अपमान होला। हमरा सोनू भैया के तरफ से बहुत बहुत आशीर्वाद।